अथर्वशीर्ष. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणपती अथर्वशीर्ष शांती मंत्र. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्चिमाक्षभिर्यजत्रा स्थिरे अंगे तुष्टुवास तनुभिः वेश्येम देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो रुद्रस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांति. मूल मंत्र. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वखल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् दातात्मासि नित्यं मृतं वच्मि सत्यं वच्मि अवत्मामम् अववक्तारम् अवश्रौतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचा नवमशिष्यम् अवपश्चातात अवपुरस्तातात अवोत्तरातात अवदक्षिणातात अवचोर्ध्वातात अवधरातात सर्वोत्तम पाहि पाहि समन्तात. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया त्वं नन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दा द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वजगदिदं ततो जायते सर्वजगदिदं तत्त्वतिष्ठति. सर्वजगदिदं त्वयैलमेष्यति सर्वजगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निलो नभाः त्वं चत्वारि त्वं वाक्पदानि त्वं गुणत्रयातीत त्वं देहत्रयातीत त्वं कालत्रयातीत त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकं त्वं त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रं त्वं मिद्रं त्वं अग्निं त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरोम गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारपरतराः अर्धेन्दुलशीतं तारेण रुद्धम् एतत्त्वम् अनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारचान्त्यरूपं बिन्दूतरूपं नादं संधानं सहितासन्धि शैषा गणेशविद्या. गणकऋषि निश्चूद गायत्री छंद गणपति देवता. ओम गंगणपतये नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तचतुर्हस्य पाशमकुशधारिणं रदच वरद हस्ते बिभान मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकंपिन देव जगत्कारणमच्युतम् अविर्भूत च सृष्ट्यादो प्रकृतो पुरुषात् परम् एव ध्यायति यो नित्यं स योगी योगिनावराः. नमो वातप्रतये नमो गणपतये नमः नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. फलश्रुती. एथर्वशीषधीते स ब्रह्म भूया कल्पते स सर्वता सुखमेधरे स सर्वविघ्नेन बाध्यते स पंचमहापापत्मुच्य प्रमुच्यते सायमधियानो दिवस्कृतं पापनाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापनाशयति सायं प्रातः प्रयुर्जानो अपापो भवति सर्वद्राति यानो पविघ्नो भवति धर्मार्थ काम मोक्ष च विदन्ति. एदमर्थ शीशमशीषय न देयं यो यदि मोहादाश्यति स पापीयान भवति. सहस्रावर्तनात् यं यं काममदीते तं तं तमनेन साधयेत अनेन गणपतिं भिंशिचति. स वाग्मी भवति चतुर्थ्या मनश्रण जपति
सविद्यावान् भवति इत्यार्थवर्णवाक्यं ब्रह्माद्यावरणविद्यात् न बिभेति कदाचिनेति यो दुर्वाक्पुरेर्यजति स वैश्रवणो मपो भवति यो लाजेर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यं या साज्यसमे द्विर्जयन्ति स सर्वलभते अष्टो ब्राह्मणान् सम्याग्राहीत्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यं प्रतिमासन्निधि वाजपत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद्यवती यम् एव वेद इत्युपनिषतम् शांती मंत्र ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्चिमाक्षभिर्यजत्रा स्थिरे अंगे तुष्टुवास तनुभिवेश्येम देवहितयदाहि ओम स्वस्ति न इंद्रो वृद्रस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दातु ओम सहनावतु सहनो भुनक्तु सह वीर्यकर्वावहे तेजस्विना वधितमस्तु मा विद्विषावहे ओम शांति शांति शांती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.